अब वो तो बालक नहीं आज गलती है पहले यार तू बोला कर हां ए भाई ए माई ए हमार लजी आती अरे लड़कियां कर दे हे मां ममता के सागर हो ए माई हाय है ए मैया मोरी मैया आजा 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 ए मैया ए धर्मेंद्र भगत जाके ढेर मारा तोहरा करो काय ममता के सागर ममता के सागर चाल के चलैया हंस पे सवार हो आज मोरी चाल के चलैया हंस पे सवार हो ममता के सागर चाल के चलैया हंस पे सवार हो आज मोरी मैया चाल के चलैया आजा मोर मैया पुकारे तेरा लाल आजा मां से रोवाली तुझे भक्त से पुकारे तेरा लाल आजा मां से रोवाली लेके आए पूजा की थाल लेके आए पूजा की थाल आजा मां से रोवाली लड़का कहते हैं भाई ममता का सागर हो ताल के तलैया चंदन बाबू ध्यान दो ममता का सागर हो ताल के तलैया हंस पर सवार हो के आ जा मोरी मैया भैया भगत कहते हे बीड़ा वाली मैया हे बीड़ा वाली माई हो तहरा बारे में हम सुने भाई हां ये दुनिया में एगो तू ही बाड़ू जेकरा के विद्या के देवी कहल जाला हां ये संगीत के देवी कहल जाला लड़का कहते हे भाई आई पैसा ले ली महाराज हां हां कपाट लगाई लक्ष्मी गोहराई और बोले हो जी हां आगे हमरा बड़का भैया उमेश चौधरी जी देखिए हां उमेश भैया पैसा देला बड़ा बढ़िया हमारा उमेश भैया कहां बने उमेश भैया कहां बने ए बाबू उमेश भाई बड़ा बढ़िया कहने लिबास बदल लेने से कोई राजा नहीं होता उमेश भैया लिबास बदल लेने से कोई राजा नहीं होता अब सुखा हुआ फूल कभी ताजा नहीं होता जिधर से जी करे आ जाओ माता रानी के दरबार में हे माता रानी के दरबार में क्योंकि मैया रानी के दरबार में आने के लिए कोई दरवाजा नहीं होता ए बाबू रहो हां बोल बच्चा तो तनी कंट्रोल कर दे जी जी हां ना ना होशियार आदमी के इशारा करके कंट्रोल कर लड़कियां कहले ए माई जानी ना जा पुत्रा ए माई जानी ले जानी लेना जानी लेना मात्रा आखिर संगीत के का मात्रा है हमरा इहो ना बोल लेकिन हम जानत नहीं तार कृपा हो जाए तो 2000 को भजन हम गा ले ये मत ध्यान दे जानी ये क्या करे हो
हाथ के इशारा पर बात बोली है न तो खाली धावड़ धावड़ पीट ले घरे कम बजाई लेकिन घरे से बजाई जानी ना जा पुत्रा जनी रात पाया नरिया मैया अरे लगती भगत के दिए माई जननी ना जब जब जानी लेना मनरा मातारा रात बिया नरिया हां हमरा लागत है कि खतरा हे बीड़ा वाली माई हे भाई हम ढेर पढ़ल लिखल का का होय हां हां पढ़े के बेरे में हाल में जाओ हां यहां के तीसरा में 3 में फेल होए माने सब बतिए बताइए दबो चौथा के बेरी एग्जाम में यहां के नौकरी लागो लेकिन चाचा लवंडा बन के नाचे खातिर ई दुगोला हो तो दुगोला में कुछ ज्ञानो के बात होके काई न जी न त खाली लौंडा ना हो जाई दुगोला थोड़े हो हां कुछ ज्ञानो के बात होके चाहिए ओहो में बाबा सब लड़का के हे भाई हां हमरा एगो बात नहीं सब हां बतिया हमरा समझ में नहीं ना आया हां जी का जौन संगीत हम गावत है हां जी ये संगीत में हां मुख स्वर सात को मानल बा हां जी एंग तो बारे को हवे लेकिन जौन मुख स्वर बा हां ओकरा के सात को मानल बा सा हां रे रे ग ग म म प प ध धा नी नी सा रे ऐ सात को स्वर विद्वान लोग बोले बा जेकरा के सरस्वती जी के मन देहल हां अधिष्ठात्री बनावल बा कोई कोई लिखल बजन में उत्पत्ति कइल है हां ऐ सातु स्वर हां ये समझल बात बाबा सरस्वती जी के सात को रूप स्थापित बाटे आखिर ई सात रूप का है का हो एगो बोल नहीं बड़ी हां जी और सात को रूप हां सातु स्वर को स्थापित बाटे आखिर सात जानी के है हां ये तो बात बुझल के बा बाबा हुआ लड़के के हे नहीं जाननी ना जा पुत्रा जानिले ए माई रखमाया माई लगतिया ए माई कौन सा कहे का जे भी अमन केला मोरे माई अरे आजा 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 मोरे मैया ए बाबा जे भी अमन तू ही बढ़िया जे भी अमन के अरे लाला जे तू ही बचबैया चलो बाबू तो हम सब सवार होके भैया हम